त संगवारी हो, बिहना के राम राम, जय जोहार। हमन आए हवन गड्ढा खने। गड्ढा एक महीना से चलत हे, बहुत अच्छा लगिस। हमन अउ आप मन ला गड्ढा के दृश्य बतात हन थोकन, धीरे धीरे वीडियो में बने रहा। एक तरह ए हरे संगवारी हो, पूरा गड्ढा स्पॉट, पूरा रोड के काम चलत हावय, देख सकत हव। त हमर हाँ गोलू भैया आथे फेंके बर, खब ले फेंक दिस अउ भाग गे। गिर जाथन। अउ आज हमर कम से कम 8 से 9 वार्ड तक आए हवय। बहुत अच्छा लगत हे हमन ला एक गड्ढा म आके। अउ हमन अउ आबो, 3 दिन अउ चलही। त संगवारी हो, देख सकत हन, सब बैठे हन भोकवाए भोकवाए, फोटो खींच। जय जोहार संगवारी हो, हमन आए रहन आज बिहने बिहने ला गोदी खने। छत्तीसगढ़िया के कामे गोदी खनना। अउ हमर गाँव म जो चरागन वाला गौशाला रोड म जो रोड बनत हे, ओई म हमन गोदी खने आए रहेन। अउ आगे के कार्यक्रम ला हमर छोटे भाई बताही। त संगवारी हो, कमेंट म बताहा, गोदी काला किथे। अउ जेन जेन जानत होही, तिहू मन बताहा। अउ तुमन ला हमर गाँव के थोड़ा नज़ारा बताबो। ए हरे पूरा, एला काय बाबा किथे यार? सिद्ध बाबा। सिद्ध बाबा, एला सिद्ध बाबा किथन संगवारी हो। अउ पीछे को व्यू बतात हव, ओती डैम हावय छोटे से। ओए दिखत होही बीच म पानी, पानी धुरिहा हे बड़, नइ देख पात होही। ओ हरे डैम, आए हरे पूरा हमर सिद्ध बाबा एरिया। त संगवारी हो, देख सकत ह पाछू अंगत ल। अउ संगवारी हो, ए हरे हमर गरवा ठोकान। ई जगह संगवारी हो खइरखा ढिलाथे। अभी तो फिलहाल अर्रा हो गे हावय। बरदी, बरदी गरवा ठोकाथे किथे जा। ए दे बरदी बताथे, अब ओतना खास तो नइ आवय तइहा जमाना के गोठ मन। अउ बता देथन। अउ संगवारी हो, जब हमन छोटे-छोटे रहेन, त ई म आके क्रिकेट खेलन। जब वही पढ़त रहबो, छठवीं सातवीं नहीं यार, छठवीं सातवीं पढ़त रहेन, त ई कति आवन पूरा, ओ एत्ती बर है, पूरा बोइर झुंड, बोइर खाए आन, फुल मस्ती रहेगा। बचपन के याद अभी आथे अब, त काय करे सकबो, फेर तो थोड़ा जा सकत हन बचपन म। अउ का बतावां तुमन ला, एतिक दृश्य। आगे जाके मुखारी टोरबो। त संगवारी हो, अब गांव के आदमी दतोन घसे बिना त रहे सकन नहीं। चलावा, बमरी के दतोन टोर लेथन। एक ठा गाना बने हे, करे मुखारी जामुन डार गा। उसने संगवारी हो। त उसने संगवारी हो हमन, मगर हमन करबो बमरी के मुखारी। कति मेर के। त संगवारी हो, देखत हवा, टोरत हे हमन बर दतोन, जेला घसबो अउ घर जा। त संगवारी हो, टोर डारेन हमन बर, अपन बर दतोन। अब एला जाबो घसत घसत तरिया नरवा मेर। हमर गांव म दूनों चीज हे, तरिया घलाक हे, नरवा घलाक हे। आवा देखाथन। नंदिया घलाक हे। तो अभी नंदिया नहीं बता सकन। काबर कि नदिया अब्बड़ धुरिहा म हावय। एको दिन लेगबो सैर कराए। ए हरे हमर गांव के कुल देवी देवता करण सेमी। एती एक ठा बने हे घर संगवारी हो, अतका दूर म बस सिर्फ एक झक हवय। ए पूरा इलाका करण सेमी के देख सकत हवा। एहू कति पूरा करण सेमी पेड़ दिखही आप मन ला, जो एला गांव कति म भगवान या कुछ भी कह सकत ह, भगवान के दर्जा दिए जाथे करण सेमी पेड़ ला। अब बर हे, पीपर हे। पूजा पाठ करके ले जाए। ए करण सेमी के पेड़ म बारे म मोर भाई ह बताही दू शब्द, ले बता जी। त संगवारी हो, जैसे कि आप मन ल बताथे हमर छोटे भाई ह कि ये करण सेमी पेड़ हे। त हमर देहात म कर्मा, सुआ गीत, ददरिया लहर, जो भी गाना, डांस, नृत्य होथे। त कर्मा गीत, कर्मा नृत्य जैसे प्रस्तुत करथे, त एमा के जो डाल ला काट के ले जाथे, गाँव ला अच्छा से मड़वा बर अच्छा डला के ओकर भांवर नृत्य करथे, परिक्रमा करथे। वही हिसाब से देवी देवता के दर्जा दिए गए हे। त संगवारी हो, देखा बटई से करन सेमी के पेड़ के बारे में थोकन। अउ ओसने बर हे, पीपर हे, लीम हे, अउ कई ठा पेड़ हवय जो अभी भी छत्तीसगढ़िया मन आज भी ओमन ला भगवान के रूप म पूजथे। अउ संगवारी हो, ए हरे हमन के छोटे से फार्म हाउस, गांव के फार्म हाउस देख सकत हवा। जेला अक्सर आदमी मन तुलसिया फार्म हाउस के नाम से जाना जाथे। हाँ। अउ मोरे ददा के नाम हे भाई तुलसिया। मोरे ददा के फार्म हाउस हे। अउ मोर ददा के नाम से जाना जाथे कि फार्म हाउस फलाना के कहिके। इसने जानकारी लेहे बर आगे बने रहू वीडियो में। तो संगवारी हो, वीडियो में बने रहा। आप मन ला तरिया के दर्शन करात हवं, जेमा अभी मछली पकड़त हवय। काहे तरिया सुखा गे हे ना, त मछली धरे के दिन आ गे हे, गर्मी के दिन। आप मन ला बतात हन, ए हरे हमर गांव के नरवा, जो एक केसला, करमंदी अउ कहाँ न कहाँ ले आए हे। अउ ए ह जाके मिलथे सीधा नदिया म। महानदी। महानदी। अउ एती बहे, ए पार म हे तालाब, देख सकत हे। पूरा सूखा सूखा दिखत हे अभी तरिया ह, अउ ओमा धरत हे मछी। त कति जग कुला करे जाबो यार। त संगवारी हो, देख सकत हव, बड़का जाल लगाए हे आज। पूरा गांव के मन, एमा बहुत बड़े बड़े मछी हावय अभी, वही सब चीज ला पकड़े बर जाल ला लगाए हावय। संगवारी हो, यहाँ के सब डोकरा ढाकरा लइका सियान सब आथे गड्ढा कमाए। आए धरत हे मछी। तो संगवारी हो, देख सकत हव, मछली धरे काम चलत हे यहाँ। त संगवारी हो, पूरा पोपट हो गे। मछली देखबो कहिके गे रहेन, मगर मछली नहीं दिखिस। काबर कि सब ला धर धर के ले गे हावय अउ जाल लगात हे, तभो ले अभी नहीं मिलत हे मछली वछली। कैसे यार? कोतरी बस खाब मलही में। वही छोटे मोटे आथे, कोतरी, डरिया, बाम्बी, सलांगी, फलिया, का का कहिथे ते। गांव बस्ती गली में पहुंचने वाला हन। ओकर पहली वो त संगवारी हो, देख सकत है हरे पानी टंकी सार्वजनिक, जे जगह हमन मुखारी करके फिर घर कति जाबो। त वीडियो में बने रहिहा, पूरा गली हमर गांव दर्शन होही। त संगवारी हो, हरे हमर गांव के भागोडी, भागोडी के नाम से जाने जाथे। कैसे जोड़? भागोडी के नाम से जाने। हाँ, देख सकत आगे, ए हरे राधा कृष्ण मंदिर चौक। 84 खा जाबो। अउ अभी देख सकत ह मंदिर बनत हावय, अभी ओकर काम चालू हावय, कार्य प्रगति म हावय। मिक्सचर मशीन लेंटर होने वाला है कस लागत हावय। लेवन जान दो। त संगवारी हो, एक घर के होही लेंटर, तेकर बाही मिक्सचर मशीन। कैसे गा? हाँ, त ये ते देख सकत हव। हाँ, पूरा डहार म अभी रेती गिट्टी रेता गिरे हे। अउ हमर गांव के एक ठो सदस्य ल मिलाना चाहत हंव आप मन ला, गांव के कोटवारिन ला। कैसे वो बैठे हस? ए हरे हमर गांव कोटवारिन, संगवारी हो देख सकत ह। हाँ। संगवारी हो, ए हरे हमर गांव के छोटे-छोटे गली जानत हव। गांव म तो बीच गली म छोटे-छोटे गली रहिथे, समझ सकत ह आप मन। हमर गांव म एक झन IAS हवय। आज घर निर्माण के काम चलत हे संगवारी हो। अभी डेट में चलत हे संगवारी हो, पीएम आवास योजना के तहत। तो वही गांव में बहुत झिक आदमी मन अपन खुद के पैसा लगा के अच्छा से अच्छा घर बनात हवय, जेला अभी दर्शन कराबो तुमन ला। तो त संगवारी हो, ई गली खोल म हमन नानपन ले किंदरे हन, बुले हन, खेले हन अउ एंजॉय करे हन। अउ हमर जो बचपन पहली दूसरी पढ़त रहें, ते स्कूल ला बताहाँ आप मन ला, कसना हवय, कसना दिखथे तेला। आगे में संगवारी हो, ए हरे हमर छोट बूटी स्कूल, जहाँ पहली दूसरी पढ़े हन। अभी भी नान नान टूरा मन पढ़े आथे दे, देख सकत हवा। ए संगवारी हो, ए हरे हमर कहरा मोहल्ला। अउ थो वीडियो में बने रहा, देखाबो। तो संगवारी हो, फाइनली पहुँच गए हमन अपन मोहल्ला गली पारा म। कुछ हमर गली मोहल्ला अइसने हावय संगवारी हो, देख सकत ह वीडियो म। अउ ये आगे म हे मेन रोड, ये आगे मेन रोड हे, जो हा आप मन ल बतात हवं, जो एती बर जाथे बिर्रा हसौद और ये पीछे साइड जाथे शिवरीनारायण। तो कुछ इस तरह दिखथे। अउ जगह खुले हावय एक ठा दुकान, अउ एक ठा जगह बने हे भवन। तो संगवारी हो, हमन के वीडियो ह आज कुछ अइसने रिहिस हावय। गड्ढा कमाए गे रहेन, तेकर बारे म अउ गांव के बारे म आप मन ला जानकारी देहे हावं। त वीडियो ह कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। अउ जे जे हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा, वो सब्सक्राइब घला कर दहा संगवारी हो। त आज के वीडियो ला यही जगह हमन करथन खत्म। आई तहूँ देखबे। त संगवारी हो, हमर पारा के भैया हावय, ते बोलत महूँ ल वीडियो में बता कहिके, त ले जात हूँ ओकर जगह। देख ताक के नाचे लागथे भाई, रोड अब म गाड़ी अब्बड़ चलत हावय। ये देख, देख, चल ले, काय बोलबे, कुछ बोलबे? नहीं, अब गड्ढा लाए हव, खाना खाए हव। हाँ। अब एको ठा फेर काम बूता म कुछु लगबो। तो का काम बूता करबो? छबई करबो कहत रहिस हवय, प्लस्तर दीवाल के। तो ओही म लगबो गा, दिही एको 200 रुपया रोजी। अब तो दारू संगवारी हो, देखे हा गली म भी अभी बहुत घर के काम चलत हावय, काबर अब खेती किसानी के दिन ह चल दिस हवय। अब आगे गर्मी के दिन, त सब आदमी मन घर टाटी ल अपन बढ़िया बना देथे। अउ ओतना खास तो नहीं रहय गांव घर के घर मन, मगर बहुत बढ़िया रहिथे हमन बर, कोनो महल ले कम नोहय। त संगवारी हो, आज के वीडियो म बस अतनेच ही। फिर मिलथन आप मन ला हमर अगले वीडियो म। त तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहा।